जय नरसिंह भगवान। नरसिंह कवचं वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसप्तं करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं ध्यात्वा नरसिंहदेवेशं हेमसिंहासनस्थितं प्रवृत्तास्त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिभिरुपाश्रितः चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभित श्रीरोजशोभितो रक्सं रत्नकेयूरमुद्रितः तप्तकाञ्चन सङ्काशं पीतनिर्मलवासनम् इन्द्रादिसुरमौलिस्थं स्फुरमाणिक्यदीप्तिभिः विराजितत्पदद्वन्द्व शङ्खचक्रादिहेतिभिः कृत्मता च विनियात स्तूयमानमुदान्वितः स्वस्तकमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरः पातु लोकरक्षात्मसंभव सर्वगोपी स्तंभवासः फालं मे रक्षतु ध्वनन्यं नरसिंहो मे दृशो पातु सोमसूर्यागिलोचनः श्रुति मे पातु नरहरि मुनिवर्यस्तुतिप्रिय नासा मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रिय सर्वविद्यादीपः पातु नरसिंहो रसना मम वक्त्रपातु बिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नरसिंह पातु मे कण्ठः स्कन्दो गोवर्णाकृतः दिव्यासुशोभितभुजो नरसिंह पातु मे भुजो करो मे देववरदो नरसिंह पातु सर्वतः हृदयं योगिसादश्च निवासं पातु मे हरिं मध्यं पातु हिरण्याक्षं वक्षं कुशीविदारणा नाभि मे पातु नरहरि स्वनाभि ब्रह्मसंस्तुतः ब्रह्माण्डकोट्यां यस्यासो पातु मे कटिं गृहं मे पातु गृह्याणां मन्त्राणां गृहरूपधृतु उरु मनोभव पातु जानुनी नररूपधृत् जङ्घे पातु धराभारहर्ता योऽसो नरकेसरी सुरराजप्रदः पातो मे नरहरीश्वरः सहस्रशीर्षा पुरुषाः पातु मे सर्वसस्तनुः महोग्रपूर्वतः पातु महावीराग्रजोगिनतः महाविष्णुदक्षिणेषु महाज्वलंस्तु निर्णितो पश्चिमे पातु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंह पातु व्याव्यां सौम्यां भूषणविग्रहः ईशान्यां पातु भद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारभयतः पातु मृत्युर्मृत्युर्केसरी इन्दनरसिंह कवचं प्रह्लादमुखमण्डितः भक्तिमान्यं पठे नित्यं सर्वपापे प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायु उपजायते यं यं कामयन्ते कामतं तं प्रणोत संशयः सर्वत्र जय व्याप्नोति सर्वत्र विजयी भवेत् व्योमन्तरिक्षदीवानां ग्रहाणां विनिवारणः वृश्चिकोरगसम्भूत विशापहरणं परं ब्रह्मराक्षसी यक्षाणां दूरोत्सारणकारणः भुजे वा तालपत्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले तृतीयेन सिद्धयेयु कर्मसिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वयं स्वमेव जयन्त लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वायं पठे नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं मुक्ति च विन्दति द्वातिशति सहस्राणि पाठ्याच्युतात्मभिर्णुभिः कवचस्यास्य मन्त्रसिद्धि प्रजायते आनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणम् तिलकभृगुत्यासस्तु तस्य गृहभयं हरेत् त्रिवारं जपनानस्तु दन्तवार्यभिमन्त्रच्च प्राश्रयेदयः नरः मन्त्र नरसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च सुकुशि सम्भवाः किमन्त्रं बहुलोक्तेन नरसिंहो रुषो भवेत् मनसा चिन्तितयस्तु सश्चा प्रणोत संशय गर्जत गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हरन्तं दीपयन्तं तापयन्तं दिवि भुवि दिविचं क्षेपयन्तं रसन्तं कृदन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संभरन्तं हरन्तं वीक्षितं गृह्णयन्तं कर्णिकर्षदे दिव्यसिंहं नमामि इति श्रीब्रह्माण्डपुराणे प्रह्लादोक्त श्रीनरसिंहकवचं सम्पूर्णम्।